Khowai Hangkar Ampara Multipurpose Community Hall nogo Adivasi Reform kwtal khlaiui khulugui rwjakha aro phaimanjak phaikha scientist CPW DMRS Ritu Orang Ekka tei ICFAI University College ni Professor Bhim Madhav khobui kubun professor rok borok karwi bo phaimanjak phaikha Mandai Don Bosco rungnokni Principal Father Joel Ekka David Munda borokno karwi bo phaimanjak phaikha Dilip Munda tei kubun Adivasi luku adongrok. Madam Ritu Oraon এক বিজ্ঞানী থেকে scientist যে ঝাৰখণ্ড কেৰেকে okay আপোনাৰ মই হাৰ্দিক স্বাগতম কৰাছোঁ और धन्यवाद देवा आजकल ये आदिवासी सम्मेलन में उपस्थित होला और अपन टाइम और अपन बुद्धि ज्ञान हमें संगे शेयरिंग करी बाटी तेका लगे बहुत बहुत धन्यवाद देवा। Thank you very much, madam. हम इनके बीच में आए और एक बहुत सपोर्ट कराया है कि वो भी है प्रोफेसर श्री भीमपद महतो। वो भी आवत दूर से, लेकिन हम इनके एक समाज के सेवा करेला और ये राज्य के भी आगे बढ़ाती हम इनके काम के द्वारा से, हम इनके ईमानदार से काम करें और जो कुछ कार्यक्रम हम मन योगदान देवेला से क्या लगे हम इनके परिवार, हम इनके गांव बस्ती आगे बढ़ाते हैं और साथ में ये राज्य और साथ में हम इनके देश भी आगे बढ़ाते हैं। हम इनके देश के आगे बढ़ने हम इनके आदिवासी भाई बहन मन ढेर रकम के कंट्रीब्यूशन करेगा से सबे मन जाना। शुरुए से लेके जहाँ से हमन आदिवासी जाए हुई थी सेखने से और विशेष करके हमन के देश के स्वतंत्रता लगी और यह महीना हमरे मन मनाली 75 इयर्स, हाँ, 75 बछर के स्वतंत्र इंडिपेंडेंस डे और उकर में हमन के का है बहुत हमके कंट्रीब्यूशन है, जैसे कि हमन के बिरसा मुंडा और उकर पीछे सिद्धू कानू, उकर पीछे तिलका माझी और हमारे दूसरा दूसरा जायफल सिंह मुंडा और रकम रकम के और हम इनके त्रिपुरा एक बच्चे लगे যেখানে इंडिया पाकिस्तान से लड़ते रहे सेखान हम इनके इंडिया त्रिपुरा के बच्चे लगे हम इनके अल्बर्ट एक्का जिकर फोटो हुआ है, अल्बर्ट एक्का जे सबसे बड़का पुरस्कार पाए देश में, हम इनके भारत देश में सबसे बड़का पुरस्कार वो है क्या परमवीर चक्र अवार्ड बनल हिया ताकि हम मन देख पाही हम इनके आदिवासी के संस्था, जैसे कि असम में आसा है और दूसरा जगह में दूसरा है। मैं तो असम के रहा हूँ और असम के आसा संस्था जे छात्र संस्था के वो बहुत बड़का बड़का काम करे है और ऊपर द्वारा से आदिवासी के बहुत आगे डेवलपमेंट बहुत आगे में जा है। हम इनके सामाजिक, हम इनके रीति रिवाज और बहुत रकम के शिक्षा दीक्षा में बहुत आगे बढ़ी तो वह ओसन ओसन टेक्निक मान कह के हम इन सीख पाली कि ये रकम के कर ले हम इन भी आगे बढ़ पाए। हम इनके त्रिपुरा में भी हमारे इतना आदिवासी है कम से कम 3 लाख से बकरा ही है कि नहीं कि हम इतना बकरा ही और इतना बढ़िया से काम करेगा। तो आज मैं एक जगह से आवत हूँ, जिस जगह में मैं थोड़ा छोटा प्रोग्राम करके जा रहा हूँ, वो जगह में हमारे के दूसरा जात मान त्रिपुरा मान मऊ में बतिया था और उमन भी कहा था कि हम इनके आदिवासी भाई बहन मन भी बहुत जोरदार से काम करेला, हमरे मन जोरदार से काम करेला, ईमानदारी से काम करेला, सच में है कि नहीं? तो जोरदार से काम कराला और ईमानदारी से काम कराला सकल तालीम तो सब मन तालीम तो इकर माने का तोरे मन राउडे मन सपोर्ट कराला और मन आहा की त्रिपुरा राज्य में कोना कोची में आहा जगह जगह में आहा चाय बगान में आहा अपन गांव बस्ती में आहा और बहुत रकम के काम करा था, जोरदार से काम करा था। सह लगे रौरे मन से भेंट कर ले, रौरे मन से इंटरेक्शन कर ले, शेयरिंग कर ले अपन नॉलेज अपन बुद्धि ज्ञान और रौरे मन से भी सीखे लगे ओहे चलते मैं रौरे मन संगे आवना रौरे मन के भेंट कर आवना ओहे तो असल कारण है। अगर रौरे मन नहीं रहता बोले मोर आवश्यक दरकार नहीं रहे, क्या दरकार रहे? कर रहे झारखंड रहे के नहीं रहे? नहीं रहे। रावरे मन हा खाने ला मैं आवत आए, तो रावरे मन के मैं सारा दिल मन से धन्यवाद देवत। तो अब हमरे मन ये आदिवासी सम्मेलन का भी आशा ऑर्गेनाइज करा थे। आशा के बारे में जान पाहा नहीं जाए ना होले और एक बार जिस्ट में दोहरे खोजा था। आशा के हमन के आदिवासी संस्था एक बनाल जाए। मेरा नाम विक्रम कुमार राव है। पेशे से मैं साइंटिस्ट हूँ, वैज्ञानिक हूँ और ऑफिसर इंचार्ज हूँ CGWB केंद्रीय भूमि जल बोर्ड अगरतला में पोस्टेड हूँ। और मुझे जब बताया सर ने बताया कि आपको मतलब कि हम लोग यहाँ पे प्रोग्राम कर रहे हैं, तो मुझे बहुत खुशी हुई, क्योंकि मुझे ना आप लोगों से मिलने का बहुत मन था, सबको देखने का, मिलने का। तो वैसे तो मैं ONGC colony में रहती हूँ, मेरे हस्बैंड ONGC में हैं। मैंने तो बोला तो क्योंकि आज उनको ऑफिस जाना पड़ा तो वो नहीं आ पाया, तो मैंने बोला कि नहीं मैं जाऊँगी, मुझे तो जाना है। तो फिर मैंने शाम को बोला कि चलो चलो, तो हम लोग बस हम दोनों आए। और मेरा मेन पर्पस ये है यहाँ पे आने का, क्योंकि जब मैं नई नई यहाँ ज्वाइन किया था 2018 के बाद, तब मैं अर्बन डेवलपमेंट पार्टी गई थी। वहाँ के डायरेक्टर है, उनसे मिली मैं, और उन्होंने बोला आप पता है यहाँ पे उरांव होते हैं, वो उरांव लिखा है, जैसे हमारा जो उरांव है हम लोग वो RAON है लिखाते हैं स्पेलिंग, और यहाँ पे जो उरांव है वो लोग खुद को उरांव बताते हैं, ORANG। तो मैंने बोला नहीं यहाँ पे वो हम नहीं हैं, मतलब मुझे नहीं पता था, लिटरली मैं बता रही हूँ, मुझे बिल्कुल नहीं पता था कि मतलब कि उरांव को भी यहाँ पे है। तो उन्होंने बोला नहीं यहाँ पे है, ठीक है। वो फिर मैं आसाद टीम की तरफ से मिली, तो मुझे पता चला कि अच्छा इतने सारे लोग हैं। तो जो आप आसाद टीम की वजह से ही मुझे पता चला, और मैं उन्हीं की टीम की वजह से मैं आप लोगों से मिल पाई। तो आसाद टीम को बहुत बहुत धन्यवाद, आपने बहुत अच्छा काम कर रहे हैं। आप दुनिया को बता रहे हैं कि यहाँ पे भी हमारे लोग हैं, किसी को नहीं पता झारखंड में। फिर मैंने वहाँ पे लोगों को बताया कि यहाँ पे हैं, अच्छा त्रिपुरा में, आसाम में नहीं पता था, लेकिन त्रिपुरा में नहीं पता था कि त्रिपुरा में भी है। तो बहुत ज़रूरत है इस बात की कि आप लोग संगठित हो, हम लोग सब मिलकर एकजुट हो। एक संगठन का बहुत ज़्यादा ज़रूरत है, क्योंकि छुटपुट अगर अलग अलग रहेंगे तो पता ही नहीं चलेगा, लोगों को पता ही नहीं चलेगा कि यहाँ के लोग हैं। अगर वो मदद करना भी चाहें या बात तो वो, क्योंकि मुझे पता ही नहीं है कि आप लोग कहाँ से मिलेंगे, कैसे बात करेंगे, या फिर कुछ प्रॉब्लम्स आपको बताना हो, या फिर आप कुछ भी फेस कर रहे हो तो वो किसको बताएंगे, कैसे पता चलेगा। तो उसके लिए एक संगठन का होना बहुत ज़रूरत है, जो सोशियल इकोनॉमिक डेवलपमेंट के लिए काम करेंगे, वहाँ के लोगों की आर्थिक व्यवस्था को अच्छा बनाने के लिए, उनकी ग्रोथ के लिए, उनके डेवलपमेंट के लिए काम करें। ये आज का मतलब ये बहुत ही इम्पोर्टेंट चीज़ है हमारे लिए, और इस चीज़ को आगे बढ़ाने के लिए आस्था टीम का मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहती हूँ, क्योंकि वो इस चीज़ के इस लाइन में वो काम कर रही है। क्योंकि बाकी अगर मैं ऐसे देखूँ तो झारखंड में बहुत सारे टीम हैं, बहुत सारे ग्रुप हैं जो कि आदिवासियों के लिए काम कर रहे हैं, पर यहाँ पे कोई नहीं है। यहाँ पे एक आस्था ही है जो कि आर्थिक डेवलपमेंट के लिए काम कर रही है। तो मैं आप लोगों को से विनती करना चाहूँगी कि आप प्लीज़ ज़रूर ज्वाइन करें, और बहुत ज्वाइन भी करें और देखें और समझें। और क्योंकि क्या होता है ना, एक्सपोजर मिलता है, हम जितना ज़्यादा एक्सपोज होंगे चीज़ों से, बाहरी दुनिया से, तब हमको पता चलेगा अच्छा यहाँ पे ऐसे भी है। आपको भी पता चलेगा, बाहरी के लोग हैं उन लोगों को पता चलेगा। तो मैंने झारखंड के आदिवासी बुद्धिजीवी मंच के जो लीडर हैं, मैंने उन लोगों को बोला कि वहाँ पे हैं हमारे, तो बोले सच में? मैं बोला हाँ आप आए। तो बोले ठीक है, तुम लोग बुलाओ मुझे, हम आएंगे। बोले ठीक है, आप जब आना चाहेंगे हम आपको बुलाएंगे। तो मैं मतलब मुझे बहुत अच्छा लगा ये जान लगे कि आप लोग हैं यहाँ पे और आप लोग इच्छुक हैं और इतना अच्छे से यहाँ पे रह रहे हैं। और पढ़ रहे हैं, वो आप क्या कर सकते हैं? आप पढ़ाई कर सकते हैं, आप अच्छा कर सकते हैं। मेहनत करिए और हम जितना मेहनत करेंगे, उतना हमारी अपॉर्चुनिटी खुलेगी, हमारे लिए रास्ते खुलेंगे। तो बहुत ज़रूरत है हमारे लिए पढ़ाई, एजुकेशन, क्योंकि ये हमारा जो प्रेजेंट कंडीशन है, उसको बाहर निकलना पढ़ना ही एक रास्ता है, जो कि हमें हमारे प्रेजेंट सिनेरियो से हम, मतलब जो हम जिस कंडीशन जो हमारी है, उससे हम बाहर निकल सकते हैं। और अगर, अच्छा, मैं ये छोड़ रही हूँ। किया वैसे बहुत ही वातावरण और व्यवस्था यहाँ पर है। उस स्कूल में जब मैंने गया तो देखा, गवर्नमेंट ने तो बाथरूम बना दिया है, लेकिन बाथरूम का यूज कोई नहीं करता था। पूरा पत्थर ईटा ढेर के उसको खराब कर दिया गया था। तो हम बोले, क्या करें, कैसे करें? बड़ा मुश्किल है। आदत नहीं है बाहर में जाने का, क्योंकि कुछ दिन बाहर में रह चुका था। अब मुश्किल है। अब मैं ये समझता नहीं सकता कि मैं घर का बाथरूम को उठाकर मैं यहाँ बुला सकता, ये भी मुश्किल है। तो करूँ क्या? तो फिर मैंने क्या किया, कुछ बच्चों को लेके साथ में उसको क्लीन कराया। तो फिर सभी लोग उसमें जाने लगे। तो व्यवस्था बना बनाया नहीं मिलता है, किसी को भगवान भेज नहीं देता है। अपने ऊपर दोष मत दीजिए, उसको बनाने का कोशिश कीजिए। मुझे ये नहीं मिला, मुझे वो नहीं मिला, हमारे कौम ने यहाँ कुछ नहीं किया, हमारा कम्युनिटी में कुछ नहीं है किया, ऐसा नहीं है। आपको भी जिम्मेदारी बनता है कि मैंने क्या किया। इस जिम्मेदारी को पहले दिखाना पड़ेगा कि हमने क्या किया। और आपके हिसाब से कोई दूसरे बदले या ना बदले, लेकिन दूसरों के हिसाब से हम अपने आप को बदल सकते हैं, क्योंकि आपके ऊपर आपके कंट्रोल है। तो ये जानने की आवश्यकता है। आज का मैं एक कहानी सुना रहा हूँ। मुझे एक दूसरा भी मीटिंग था। मैं Indian Association of Physics Teacher का भी मेंबर हूँ। तो आज मीटिंग थी कुछ अगरतला में, तो वहाँ भी थे, लेकिन सेम मीटिंग इधर भी था। तो मुझे हमारे रजिस्ट्रार सर ने बोला कि मेरे पर उधर में मीटिंग है। बोला, ना सर, मैं उधर नहीं जा सकता, क्योंकि मैं पहले वहां जाऊंगा जहां जिसको मेरी अधिक जरूरत है, क्योंकि वहां मेरे जैसे बहुत लोग सब हैं, उसको हैंडल सिचुएशन को कर सकते हैं, लेकिन मैं वहां पे जाऊंगा जहां ज्यादा मेरा जरूरत है। और एक प्रोफेसर होने के नाते मेरा जिम्मेवारी बनता है, मैं वहाँ ड्यूटी में रहता हूँ। वो मेरा ड्यूटी है कि मैं 9 से 6 में मैं ड्यूटी में रहता हूँ, मेरा जिम्मेदारी नहीं है। जिम्मेदारी बनता है कि समाज के नीचे लेवल में जो है, वो आगे का सोचे और आगे कैसे बढ़े, उसके लिए मैं क्या सहयोग कर पाता हूँ, ये मेरा जिम्मेदारी है। इसी तरह जिम्मेदारी को समझते हुए आपको आगे आना है। और कोई माँ बाप नहीं चाहता है कि मेरा बेटा खराब हो, लेकिन क्या करे, उसको समझ में नहीं आता कि मैं भेजूं कहाँ। तो इस सारी चीजों को जितना आपसे बन पड़े, उतना सहयोग करने की आवश्यकता है। जो এলেকাটো মোৰ হানিকে ফাউণ্ডাৰ লাগে, ওকো মোৰ তৰফ से ধন্যবাদ জানাতো। হানিকে इक्फा यूनिवर्सिटी के प्रोफेसर सर महतो के वो हमार तरफ से बहुत बहुत धन्यवाद জানাতো। হানিকে এই पंचायत के चेयरमैन सर को हम बहुत बहुत धन्यवाद জানাতো। हानिके त्रिपुरा मोथा के वाइस प्रेसिडेंट को बहुत बहुत धन्यवाद জানাতো। हानिके एडवाइजरी बोर्ड के डैनियल मुंडा को बहुत बहुत धन्यवाद জানাতো। আর হানিকে প্রেসিডেন্ট, সেক্রেটারি ইমান গুণধারকে আম ধন্যবাদ জানাতো। আর সঙ্গে হানিকে হইনি এই ছাত্র সংগঠনের মাধ্যমে হানিকে আদিবাসী মানকে কেসে কাইকুনে হানি শিক্ষা দীক্ষানে লেকুন আগুয়াই কিনে লেকুন যাই পারবই। আর হানিকে আদিবাসী মানে এতনা হাজার হাজার বছর এর বছর মান নিয়ে আসে রাহাতে, কিন্তু মানকে শিক্ষা দীক্ষা বাটাতে কোনো সামাজিক কোনো পরিবর্তন নাই হওয়াতে। তো এই জিনিসটাকে হানি পরিবর্তন করে লাগুন, হানিকে আদিবাসী মানকে চিন্তাধারাকে একটু পরিবর্তন করে লাগুন হানি একটা ছাত্র সংগঠন বানাই। এই ছাত্র সংগঠনের মাধ্যমে হানি আদিবাসী মানকে जे घर घर में, ग्रामे ग्रामे जाए जाए के छोटे छोटे प्रोग्राम करा थी। प्रोग्राम के माध्यम मन के जाने के चेष्टा करा थी जे हानि एखान आगे के जुग चेंज गलो। एखान हानि के माने शिक्षा के जे जुग आहे, এই শিক্ষা के যুগে সমাজ के संगे সমান তালে তালে के হানি के শিক্ষা দরকার। আর যেই জাতিকে শিক্ষা নাই रहेला, ওই জাতি কোনো সময় কোনো বাটে से আগুয়াই नहीं पारेला। সামাজিক, রাজনীতিক, অর্থনৈতিক সব বাটেতে ও পিছিয়ে দিয়ে रहेला। তো এই তিনটা জিনিসকে সঙ্গে যদি হানিকে আগুয়াই যায় গেলে হানিকে মূল লক্ষ্য হই হানিকের শিক্ষা। শিক্ষা হানিকে রাহলে হানি সমাজকে সঙ্গে, দুনিয়াকে সঙ্গে তাল মিলাই করে হানি চালে পারবই। আর বিশেষ করে হানিকে শিক্ষা हानि कहाँ से हानि शुरू करे खोजिला? घर से। তো ঘরে যদি আমার শিক্ষাকে পরিবেশটা ভালো নাই রही হলে আমার যে নেক্সট জেনারেশন যে মানে ছোট ছোট ছোয়া মান है, ওই মান ভালো শিক্ষা ने আগুয়াই কোনো আওয়াই नहीं পারে। তো ওকার লাগু হানিকের ঘরকে, হানিকের গ্রামকে, হানিকের যে পাড়া, ওইটাকে একটা শিক্ষাকের মহল, একটা পরিবেশ বানাইতে লাগে। ফলে যাই কিনা হানিকের যে ছোট ছোয়া মান है, মান যাই কিনা আগে শিক্ষা লেইকুনে শিক্ষা যে হানি বললা শিক্ষিত হবে। এসে শিক্ষিত নাই যে হানিকে যে লেখাপড়া, কলম, খাতা ছাড়াও শিক্ষিত आहे। जैसे हानिके आदिवासी मान उमान बहुत बुझे ना, उमान संसार के कैसे चलाए की जाए लगी। हानिकेर माई, हानिकेर दीदी, भाई बहन बहन मानी मान भाला से जाने ना যে হানিকের সংসারকে কেসে চালাই কোন চাই লাগে। কম খরচনে 100 তেল, 100 গ্রাম মিঠা তেল দিয়ে কোনো উমান এক সপ্তাহ লেই চল যায় না। একটা পরিবারকে এক সপ্তাহ চালাই চলে যায় না। তো উমানকে নিয়ে যদি এই শিক্ষাটা নাই রাখতে উমান পারতেন? নাই পারতেন। তো হানিকে কোন শিক্ষাটা দরকার? হানিকের আক্ষরিক জ্ঞান। হানিকের আক্ষরিক জ্ঞানকে দরকার। এমনি বাকি সব জ্ঞানই आहे, কিন্তু হানিকের আক্ষরিক জ্ঞান নাই के দেখুন হানি এখান से इतना पीछे गिर रहा है। যেদিন হানিকের সমাজ में হানিকের जितना घर आहे হানিকে আদিবাসী মান, সবই যদি এক একটা ঘর এক এক ঘন্টা একটু শিক্ষিত হই বাহার হবেন হলে এক 10 বছর ভিতরে হানিকের মানুষকে ডেভেলপ যেটা বলে না, উন্নতি বলে না, 10 বছর ভিতরে এতনা পরিবর্তন হয়ে যায়, সবই হানিকে একটা ভালো একটা সম্মান দিয়ে চিনবেন, জানবেন। হানিকের মানুষকে এখন শিক্ষা নাইকে দেখুন হানিকের মানুষকে কোনো একটা সম্মান নাইকে। এক একজন মানুষ হানিকের যে হার শিক্ষিত आहे, ও একরকম সম্মান পাওয়ালা, আর যে হার শিক্ষিত নাইকে, ও আর একরকম সম্মান পাওয়ালা। কালাই হানিকের শিক্ষাকের অভাব। তো হানিকের যেদিন শিক্ষাটা সবকার হিয়া পৌঁছি, ওই দিন হানিকের মানুষকে যে দেখেকের নাজরিয়া, মানুষ মান যে দেখে না, ওই দেখেকের নাজরিয়াটাই পালট যায়। কালাই কি হানিকের শিক্ষা নাইকে দেখুন হানি এক একটা মানুষকে এক এক রকম ভাবে দেখিলা। যেদিন হানিকের শিক্ষা সরকার ঘরে ঘরে পৌঁছে, সেদিন হানিকের মানুষকে মানুষও সম্মান দেবেন, আর হানিও ওই মানকে বলে পারবো যে হানি এখান केकरो से कम नहीं कि हानि केकरो से पीछे नहीं कि हानि एखान समाज के संगे, देश दुनिया के संगे ताल मिलाई এখন চালে পারি না। এতনাটাই বিলকুল আমার বক্তব্যকে শেষ করা था। সকলকে ধন্যবাদ। যখন বেলছড়া মাঠে আমি শুরু করলাম, কোনো সরকারের ধান हमनी নিবে, আপনি ঘরে ঘরে যাইকে চাঁদা খাইবেন, সবে মানুষ हमनी দেখে আপনি এই প্রোগ্রামকে অ্যারেঞ্জ করবেন। हमनी के बाहर में हमने ऑर्केस्ट्रा टीम हमने आए रही, आए के हमने प्रोग्राम करा। তখন हमनी के একটা কথা রহে যে हमनी भारत के যেটা ট্রাইবেল के যে মিনিস্টার, যে हमनी के যে অর্থ দেলা, राज्य के देला, এই राज्य में देला हमनी के ट्राइबल डेवलपमेंट के लेके, ओका ठेन जाबो। तबे हमनी तीन चार जन मिल के बोले तो दिलीप मुंडा रहा है, रामचरण जोड़ा रहा है, जौहर जोड़ा रहा है, सुनाराम मुंडा रहा है, मैं रहा हूँ, एक जन हमनी के बहुत हेल्प करता है, वो असम के रह के हमनी के रहे विष्णु मुंडा, वो बहुत हेल्प कर रहे हैं। हमने 3-4 दिन रह के, निजे के पॉकेट के टाका खर्च करके हमने 3 दिन रह के हमें अर्जुन सर संगे बात कर बात करे पরে अर्जुन सर রাজি হলাই ত্রিপুরা আवे के। ओकर पीछे আবার गुवाहाटी जाই के মই रहो, हमनी के मिथुन उरांगो रहे, हमनी के बासना मैडम रहे, गोविंद मुंडा रहे, हमनी जाके देखा करके परे देखे हमनी के 90 दिसंबर मास के 28 तारीख में हमने बेलसरा में आदिवासी महासभा। आयोजन करके ओकर कार्यक्रम पहले हमनी के पूरा त्रिपुरा नहीं, हमें भारतवर्ष के मानुष यहाँ उपस्थित रहे, आए रहे, विभिन्न राज्य ले आए रहे। दुखजनक, हमनी सबके सम्मान देख नहीं पाए रहे। हमनी के प्रिंसिपल, एफआई के प्रिंसिपल हो रहा है कि तो हमनी के सम्मान देख नहीं पाए रहे हमनी। तो ऐसा करके हमनी के प्रोग्राम ऐसा जगह में पहुंच गया एखान শুধু ত্রিপুরা, এই ইন্ডিয়া के কথা নাই, নেপাল, भूटान, बांग्लादेशो हमनी के কথা चर्चा होइला। हमनी के फोन के हमके फोन करे ना, বাইরে लोग फोन करके हमके हाकाई ना, या प्रोग्राम आओ, हमनी के देश में आओ प्रोग्राम। আর এটা प्रोग्राम में शामिल হয়ে लेकिन হাকাই না, এই হলটাকে ভরা পারবে নাই। তবে একটা কথা বলে কথা, हमने এই আশার সংগঠনটা যদি বানাই, আশার সংগঠন हमने মই প্রেসিডেন্ট হিসাবে মই 3 साल মই পরিচালনা করে। 3 साल में हमने ফার্স্ট একটা ছোট একটা কাহিনী মই বলাম। আমি একদিন কারাম উৎসব কারেন্ট হজরি আমাকে ধর্মস্কুল প্রিন্সিপাল জুয়েল স্যার बोला कि हम একটা কারাম উৎসব करते, तो कहाँ करबो? तो हमनी के बेलपुरा में कालामाटी में একটা কারাম উৎসবের আয়োজন করে। যখন কারাম উৎসবটা কারেক্ট করতেছে, ওই সামনে একটা ধার है हमनी के দিদিমাকে ধারে, উমার ধারে हमने বইতে আলোচনা করলি না, हमने একটা সংগঠন তৈরি করবো। এখান সংগঠন তৈরি করবো যাতে हमनी भारत के कोना कुनी মানুষ চিনবে। यहाँ हमनी के डिसीजन হলাই। डिसीजन হওয়ার के पीछे हमनी দুঃখের বাত হয়, মানে দুঃখের बात है कि हमनी के बीच में कोई धार मालिकটা নাই, ও মারা গেলাই। हमनी के জামাই मुंडा ओकर धारे कोई दिन हमने 3-4 दिन हमने डिसाइड कर ली। डिसाइड करे के पीछे हमने आशा संगठन तैयारी कर। हमने 2-3 मास के बीच में একটা प्रोग्राम अरेंज कर ली, बिरसा मुंडा जन्म जयंती उदযাপন করা।